बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम यसअलूनका अनिल अनफाल कुलिल अनफालु लिल्लाहि व रसूलि फत्तकुल्लाह व अस्लिहु ज़ात बैनिकुम व अतियुल्लाह व रसूलहु इन कुंतुम मुमिनीन इन्नमल मुमिनूना अल्लज़ीना इज़ा ज़ुकिरल्लाहु वजिलत कुलूबुहुम व इज़ा तुलियत अलैहिम आयातुहु ज़ादतहुम ईमानन व अला रब्बिहिम यतवक्कलून अल्लज़ीना युक़ीमूना अस्सलाता व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून उलाइका हुमुल मुमिनूना हक़्क़न लहुम दरजातुम इंदा रब्बिहिम व मग़फ़िरतुन व रिज़्क़ुन करीम कमा अख़रजका रब्बुका मिन बैतिका बिल हक़्क़ि व इन्ना फ़रीक़म मिनल मुमिनीना लकारिहून युजादिलूनका फ़िल हक़्क़ि बअदमा तबय्यना कअन्नमा युसाक़ूना इलल मौति व हुम यंज़ुरून व इज़ यዒदुकुमुल्लाहु इहदत त्वाइफ़तैनि अन्नहा लकुम व तवद्दूना अन्न ग़ैरा ज़ातिश शौकति तकूनु लकुम व युरीदुल्लाहु अन युहिक्कल हक़्क़ बिकलिमातिहि व यक़तअ दाबिरल काफ़िरीन लियुहिक्कल हक़्क़ व युब्तिलल बातिल वलौ करिहल मुजरिमून इज़ तस्तग़ीसूना रब्बकुम फ़स्तजाब लकुम अन्नी मुमिद्दुकुम बिअल्फ़िम मिनल मलाइकति मुर्दिफ़ीन वमा जअलहुल्लाहु इल्ला बुश्रा वलितत्मइन्न बिही कुलूबुकुम वमन नस्रु इल्ला मिन इंदिल्लाह इन्नल्लाहा अज़ीज़ुन हकीम इज़ युग़श्शिकुमुन्नुआसा अमनतम मिन्हु व युनज़्ज़िलु अलैकुम मिनस्समाइ माअन लियुतह्हिरकुम बिही व युज़हिब अन्कुम रिज्ज़श शैतानि व लियर्बिता अला कुलूबिकुम व युसब्बित बिहिल अक़दाम इज़ यूही रब्बुका इलल मलाइकति अन्नी मअकुम फ़सब्बितुल्लज़ीना आमनु सउल्क़ी फ़ी क़ुलूबिल्लज़ीना कफ़रुर्रुअब फ़ज़रिबू फ़ौक़ल आनाक़ि वज़रिबू मिनहुम कुल्ल बनान ज़ालिका बिअन्नहुम शाक़ुल्लाह व रसूलहु व मन युशाक़िक़िल्लाह व रसूलहु फ़इन्नल्लाहा शदीदुल इक़ाब ज़ालिकुम फ़ज़ूक़ूहु व अन्न लिलकाफ़िरीना अज़ाबन्नार या अय्युहल्लज़ीना आमनु इज़ा लक़ीतुमुल्लज़ीना कफ़रू ज़हफ़न फ़ला तुवल्लूहुमुल अदबार वमन युवल्लिहिम यौमइज़िन दुबुरहु इल्ला मुतहर्रिफ़न लिक़ितालिन औ मुतहय्यिज़न इला फ़िअतिन फ़क़द बाअ बिग़ज़बिन मिनल्लाहि व मअवाहु जहन्नम व बि'सल मसीर फ़लम तक़्तुलूहुम वलाकिन्नल्लाह क़तलहुम वमा रमैत इज़ रमैत वलाकिन्नल्लाह रमा वलियुब्लियल मुमिनीना मिन्हु बलाअन हसनन इन्नल्लाहा समीउन अलीम ज़ालिकुम व अन्नल्लाहा मुहिनु कैदिल काफ़िरीन इन तस्तफ्तिहु फ़क़द जाअकुमुल फ़त्हु व इन तंतहु फ़हुव खैरुल लकुम व इन तऊदू नउद वलन तुग़नी अन्कुम फ़िअतुकुम शैअन वलौ कसुरत व अन्नल्लाहा मअल मुमिनीन या अय्युहल्लज़ीना आमनु अतिउल्लाह व रसूलहु वला तवल्लौ अन्हु व अंतुम तस्मऊन वला तकूनू कल्लज़ीना क़ालू समीना व हुम ला यस्मऊन इन्न शर्रद दवाबि इंदल्लाहि सुम्मुल बुक्मुल लज़ीना ला यअक़िलून वलौ अलिमल्लाहु फ़ीहिम खैरन लअस्मअहुम वलौ अस्मअहुम लतवल्लौ व हुम मुअरिज़ून या अय्युहल्लज़ीना आमनु इस्तजीबू लिल्लाहि व लिर्रसूलि इज़ा दुआकुम लिमा युहयीकुम व अअलमू अन्नल्लाहा यहूलु बैनल मर्इ व क़ल्बिहि व अन्नहु इलैहि तुहशरून वत्तक़ू फ़ितनतन ला तुसीबन्नल्लज़ीना ज़लमू मिनकुम खास्सतन वअलमू अन्नल्लाहा शदीदुल इक़ाब वज़्कुरू इज़ अंतुम क़लीलुम मुस्तज़अफ़ूना फ़िल अर्ज़ि तख़ाफ़ूना अन यतख़त्तफ़कुमुन्नासु फ़आवाकुम व अय्यदकुम बिनस्रिहि वरज़क़कुम मिनत्तय्यिबाति लअल्लकुम तशकुरून या अय्युहल्लज़ीना आमनु ला तख़ूनुल्लाहा व रसूलहु
وتحونوا أماناتكم وأنتم تعلمون واعلموا أنما أموالكم وأولادكم فتنة وأن الله عنده أجر عظيم يا أيها الذين آمنوا إن تتقوا الله يجعل لكم فرقانا ويكفر عنكم سيئاتكم ويغفر لكم والله ذو الفضل العظيم وإذ يمكر بك الذين كفروا ليثبتوك أو يقتلوك أو يخرجوك ويمكرون ويمكر الله والله خير الماكرين وإذا تتلى عليهم آياتنا قالوا قد سمعنا لو نشاء لقلنا مثل هذا إن هذا إلا أساطير الأولين وإذ قالوا اللهم إن كان هذا هو الحق من عندك فأمطر علينا حجارة من السماء أو ائتنا بعذاب أليم وما كان الله ليعذبهم وأنت فيهم وما كان الله معذبهم وهم يستغفرون وما لهم ألا يعذبهم الله وهم يصدون عن المسجد الحرام وما كانوا أولياءه إن أولياؤه إلا المتقون ولكن أكثرهم لا يعلمون وما كان صلاتهم عند البيت إلا مكاء وتصديا فذوقوا العذاب بما كنتم تكفرون إن الذين كفروا ينفقون أموالهم ليصدوا عن سبيل الله فسينفقونها ثم تكون عليهم حسرة ثم يغلبون والذين كفروا إلى جهنم يحشرون ليميز الله الخبيث من الطيب ويجعل الخبيث بعضه على بعض فيركمه جميعا فيجعله في جهنم أولئك هم الخاسرون قل للذين كفروا إن ينتهوا يغفر لهم ما قد سلف وإن يهودوا فقد مضت سنة الأولين وقاتلوهم حتى لا تكون فتنة ويكون الدين كله لله فإن انتهوا فإن الله بما يعملون بصير وإن تولوا فاعلموا أن الله مولاكم نعم المولى ونعم النصير واعلموا أنما غنمتم من شيء فأن لله خمسه وللرسول ولذي القربى واليتامى والمساكين وابن السبيل إن كنتم آمنتم بالله وما أنزلنا على عبدنا يوم الفرقان يوم التقى الجمعان والله على كل شيء قدير إذ أنتم بالعدوة الدنيا وهم بالعدوة القصوى والركب أسفل منكم ولو تواعدتم لاختلفتم في الميعاد ولكن ليقضي الله أمرا كان مفعولا ليهلك من هلك عن بينة ويحيى من حي عن بينة وإن الله لسميع عليم إذ يريكهم الله في منامك قليلا ولو أراكهم كثيرا لفشلتم ولا تنازعتم في الأمر ولكن الله سلم إنه عليم بذات الصدور وإذ يريكموهم إذ التقيتم في أعينكم قليلا ويقللكم في أعينهم ليقضي الله أمرا كان مفعولا وإلى الله ترجع الأمور